जौना के बाप ना बोले भाषण भाषण में उ रसियन बटवावता राशन में। बहुत सारा रंगदार पैदा बड़ा गीत के माध्यम से हम गोली चला देंगे ओकरा से ट्रिगर ओकर पर मालूम बा घोड़ होता बग दे तो फाट जी आ उ लोग उठवा के एकदम कि मार के फाड़ देंगे बर्बाद कर देंगे तो हई कर देंगे। तो एगो गीत आई रहा कि अथी रसियन बंटवा देंगे राशन में। तो वही के जवाब देनी है कि जौना के बाप ना बोले भाषण में उ रसियन बंटवावता राशन में। एक लाइन हो जाओ गाना पर। जौना के बापू ना बोले भाषण में उ रसियन बंटवावता आज राशन हम पहुंच चुके हैं पटना में और देख सकते हैं हमारे साथ आज संस्कृति रिकॉर्ड में पहुंचे हैं और हमारे साथ आज सुपरस्टार सिंगर भोजपुरी का आशीष राज जी हमारे साथ हैं और जानना चाहेंगे आज लगातार इनका वायरल गीत चल रहा है, आखिर वजह क्या है, कौन सी घोल मिला के पी रहे हैं कि इनका गीत लगातार वायरल हो रहा है। सबसे पहले स्वागत है। सबसे पहले न्यूज के देखे वाला जे भी श्रोता बा सबके हम प्रणाम बा आशीर्वाद के कामना बा और जे जहाँ देखी ये चैनल के सब्सक्राइब करी और फेसबुक पर देखी तो फॉलो करी। देखल जाओ तो काफी गाना राउर बाज रहल बा, हिट जा रहल बा, कौन ऐसा घोल पियता नहीं उ और दर्शक जाने के चाहता, बाकी जो सिंगर बा वो जाने के चाहता। ये गीतकार जी केहू भी लिखा था ओकर रचना है, संगीतकार जन स्वयं करत इंसान और रिकॉर्डिंग मिक्सिंग होता, पब्लिक के प्यार मिलता, वह चीज़ हमने के होता। अभी आई रहा गीत अरे पीजो ना खियनी ओट काट लेने जीजा जी, ये गीत बहुत अच्छा रील्स पर भी ट्रेंड कैले बा और यूट्यूब पर भी लगभग 2.5-3 लाख के करीब ही पहुँचल बा बहुत कम समय में। उम्मीद बा कि ये गीत के बहुत सारा प्यार आशीर्वाद मिली। और दूसर का गीत रहे राउर धनकुटी के मशीन, ए पर काफी विवाद भी चलो। हाँ वो गीत रहे, वो हमार गीत रहे और ओके बहुत लोग उठा के गौलस, जैसे तोरा ससुरा में रे तोरा ससुरा में, तोरा ससुरा में जाके हम कीनब जमीन, उहे चलाए आटा चौकी के मशीन। बहुत लोग उठा के गैलस, मतलब जेकरा ओकरा आज़ादी राष्ट्रीय गान जैसा रहे, जेकरा मन कैलस वो भर पेटा गैलस ये गीत के। अच्छा अगर देखल जाओ आज के दौर में केहू गाना अगर उठाए का होता है चोर का हलावल जाता है, वो बेरा ये सन का है ना, वो बेरा हमने के कुछ खा जला गाँव देहात में रहनी सनो वो रही जानकारी ना रहे कि गीत चोरी हो गया के बाद से हई एक्शन होली सन। अब के औकात नहीं कि हमार गीत उठा के गा दे, जिन उठाइन उनको सीधे उठवा दे, खत्म कर दे खेल एकदम फाइनल। अच्छा कैरियर से केहू खेली तो केहू का करी। अगर हम अपन जीवन यही में समर्पण कर दिल बनी, ये जीवन पर केहू आँच लगाई तो खातिर कुछ ना कुछ तो बड़ा कदम उठावे के पड़ी। कहीं ना कहीं रउआ यही पर बानी या रउरा अगर जिंदगी में केहू अगर आवत। हाँ, ये हमारा अंतिम लक्ष्य हो गल बा, कैसे ये हमारा बीडीओ सीओ डीएम फीएम हैन तेन निकलो नौकरी नहीं के, हमारी ये लक्ष्य बा। ये लक्ष्य में अगर हमरा केहू बात बदियो तो हम सीधा पलट देम, कोनो काम कर देम। हमने के ऐसा थोड़ा खाली कलाकार है, बहुत सारा काम करे नहीं, लेकिन आदमी एगो सोचेला एगो एम रहा, एगो वांट रहा, एगो चलत रहा, लेकिन अब मुश्किल हो जाए जे उठा के गाई। देखा था नहीं यहाँ के काफ़ी नाराज बानी और कहीं ना कहीं नाराजगी के कारण बा कि इहों के गाना के चुरा के गावता, तो ऐसा भल ठीक काम नहीं है। लेकिन जानल चाहेम कि एगो बहुत गाना चलल राउर यही घर एकदम हाल फिलहाल में जौन बा गाना की केकरा के ऊपर गईले बानी, जौना के बाप ना बोले भाषण में उ रसियन बटवावता राशन में, ये गीत के ऊपर गौले नहीं कीजिए अपना पहले ओकर पर गौले बानी। समकालीन बहुत सारा गायक लोग चाहे बहुत सारा एक बार फेसबुक पर देखा जाए कि बहुत सारा रंगदार पैदा बड़ा गीत के माध्यम से हम गोली चला देंगे ओकरा से ट्रिगर ओकर पर मालूम बा घोड़ होता बग दे तो फाट जी आ उ लोग उठवा के एकदम कि मार के फाड़ देंगे बर्बाद कर देंगे तो हई कर देंगे। तो एगो गीत आई रहा कि अथी रसियन बंटवा देंगे राशन में। तो वही के जवाब देनी है कि जौना के बाप ना बोले भाषण में उ रसियन बंटवावता राशन में। एक लाइन हो जाओ गाना पर। जौना के बापू ना बोले भाषण में उ रसियन बंटवावता राशन में। अच्छा काफी लोग अगर गीत के माध्यम से हम देखें तो रंगदारी पर हो गई, चुनाव में भी हो सकता, मुद्दा हो सकता कि चुनाव में के बांटत नहीं खे, उ नहीं खे बोलत, ओकर बाप भाषण में नहीं खे बोलत, उ बांटवावे के वादा करता। उहे नु वही पता गइल बनी चुनावी मुद्दा नहीं के जे जैसे सोच सकेला ओकरा पे एकदम निष्पक्ष हो जाए। अच्छा एगो गाना आई रहे गोपालगंज पर, उहो काफी चलल, बढ़िया चलल। अरे नचो नचो चढ़ जाई है धई के गोरिया गोपालगंज के लई के, ऊपर है असहिना लइकिन के डिमांड होला, हई गोपालगंज के लइका बरांडे होला।
रहे। जी। और आप लोग अगर देखा तानी, अच्छा का खास ऑफर चलत रहुआ तो सिंगर बानी, या खास कर देखल जाओ तो रिकॉर्डिंगो करत तानी। हाँ, ये स्टूडियो बा अपन संस्था अपना। पहले रहला कि होने जा हुनकर के यहाँ जा, हुनकर के यहाँ जा, हाउ करा होई में लेट होई, लेकिन अपन सब कुछ करी ला। हम एगो कलाकार हैं, जे भी कलाकार होके कलाकार से जुटेला, उ जैसे रहलो वैसे हम सक्षम सहयोग करी ले। हमरा अगर जानल जाओ कि रहुआ के जे गाना लिख के देला उ पवनो सिंह के लिख के देला, रहुओ के देला जी, तो का ऐसा बा बाकी कलाकार के भी ना मिल पावेला? ऐसा बात नहीं है। हमार आदरणीय शुरू से जरा मार्गदर्शन में हम रिकॉर्डिंग करे के, गायकी करे के, बोल बतिया के सीखनी ये लाइन में अगर तो पिंकू बा वहाँ के हमरो के लिख ले, पवनो भी के लिख ले, सारी भी लिख जेकर जेकरा से दिल मिल जाला ओकर लिखा जाला, जेकरा से दिल ना मिलेला वो अपन पीछे पीछे घूमत रहल तब ना लिखा पावेला। अच्छा, जे भी देखता अगर उ सिंगर बा तो ओकरा का संदेश देम, ओकर अगर केहू गाना लिखे के बा, अगर रिकॉर्डिंग करे के बा तो के गन का है? वो अपन स्वच्छता अनुसार सभी घड़ी तेज बा। ओकर जहाँ संपन्न, जहाँ ओकर बुझाते है कि हमारा आत्मविश्वास, हमारा प्यार, हमारा जहाँ जा जाता तहाँ मान सम्मान होता, वो जन काम करो, कोनो दिक्कत नहीं है। बस कलाकार हो, सबके अपन आत्मसम्मान के जरूरत होला, प्यार मिले के जरूरत होला। अब जहाँ आप सबके इच्छा होके वो जन करी। अगर नहीं के हो पाओ तो संस्कृति रिकॉर्ड्स पटना पढ़ लेवा, बाकी नंबर सब पाड़ी सब। अगर जानल चाहम तो काफी सिंगर लोग ऊपर उठे खातिर जातिवाद करता, रहुआ काहे ना करे? ना कब ना जात पात हम कब ना करे, ऐसे जात पात ना करे। लेकिन अच्छा मान ली हम अपना बिरादरी के अगर कहते हैं श्रीवास्तव 0 पॉइंट में कुछ बनी सन, तो हम अपना बिरादरी से गायम तो हमारा कुछ नूनू की नहीं। अब बिरादरी के कहाँ सपोर्ट हमरा मिल जाई? हमने के बिरादरी में चलो पढ़े ही बोले हैं तेन गायकी लाइन में 4-5% लोग बढ़ बा। अब में भोजपुरी में बानी तो सुनही वाला ना मिली हम। मौसा मौसी को लेकर के सुनावला से कितना भी मिल जाए। और जे भी जात पात के गरेला वो कर उतना ही तक सोचोला कि जात पात, जबकि उस आत्मा का जानता है कि जात पात से अगर करत है तो अगर जात पात से काम होना चलत है। डोम के घर से दौड़ा आवेला तो उनकर मम्मी के घर में क्या कहल जाला, लक्ष्मी के आगमन कहल जाला, विदाई होला। तो ऐसा थोड़े बा, पूरा दुनिया जात पात में रहला, लेकिन दौरा के घर से आई रहला छठ में, डोम के घर से, डोम के घर से आई रहला न, काहे ना अपना अपना जात से बनवा लिया लो, बना दिलो। तो जेकर मानसिकता कमजोर बा वो अपन जात पात से खेलता, आ जे जात पात में बा वो उतने धर्म भर में बावे। अगर जात पात हटा के काम करो, शिक्षा के कोनो अथी जात थोड़े होला, हमनी के कहीं से ज्ञान लेवे को होला। चाहे कोई आदमी देखिए, अब फेसबुक पे हम चलाओ तनी में लिखल को आ जाला ऐसा चीज महत्वपूर्ण बात जना से आदमी पढ़ेला, तो ऐसा थोड़े को जात अपना स्पेशल जात खातिर भेजले बा। ज्ञान के चीज़ होला, हर चीज से लियल जाला। ये घरे लोग हिट होके खातिर कम समय में रुपया कमा लेवे खातिर, बाजे खातिर जाति एगो निकाल ली हल, और जे जात के सपोर्ट कर लो करे हम ना और करे। जाति पर हम देखन तो एकरा पहले कुछ दिन पहले पर काफी मार होइल, झगड़ा होत रही, वो बेहतर बा। वो ऐसे बेहतर बा कि कम से कम जे अपना जात के बाबा बाहुबली बा, जाति आता करता, अपन गाना बजावता, ओई में मार झगड़ा होई, ओई में 10 जना मरी हन, तब तो आँख खुली। तब तो गांव जवार के, जब गांव के एकता के प्यार जब बढ़ जाला नु, हमार गांव बा, हमार गांव माड़ी भागवत परसा पड़ी अनु गोपालगंज जिला में, लालू यादव जी के पंचायत है, वही गांव में पड़ जाई। लेकिन हमारो गांव में हर बिरादरी बढ़न, लेकिन आज तक कोनो बिरादरी ऐसा हो नहीं कर सकत जे अपना बिरादरी के गीत बजा दे। समान एक तरफा प्यार ना होला, हमने के पूरा गांव के यूनिटी और प्यार होला, वही हमने के चले नहीं सन। अच्छा, जे ऐसा जातिवाद गाना गावता का संदेश दे? आवेला कुछ ही दिन के बाद उनका निर्णय मिली, उनका अगला पीढ़ी भी तो जन्म ली। तो जानी ना कि हम अपना बाप, हमार बाप हमारा जात के कहले बताओ, दोस्ती कोनो और जात से ना करें, आ कोनो और जात दोस्ती करे ओकरा तो रियलाइज हो ना कि जाति जाता है, एकरा है। अच्छा, हमने के बहुत सारा समाज में रहे जात पात बतिया वाला आदमी के घिन्ना हो जाता। अब साला ये हाउ जात के हाउ जात में बतिया होता, हाउ जात में, तो ओकरा से आउट करो। जहाँ प्रेम नहीं के मिला तो ओकरा के फाइनल आउट कर, दिल से हटा दो। अच्छा, ई ऐसा और सोच सकता नहीं कि ना कि जे भी बावे अगर जातिवाद के गाना गावत तो समझत भाई जातिवाद के हम ठीका लेके रखल बनी, सब जात ओकरा हाथ में बा का? कहियो ना, ई कहियो नहीं हो सकत कि जात एक जात के लेके केहू चल जाओ आ ओकर संपूर्ण हो जाए। कोनो ना कोनो देखिए, अगर उ जात कोनो हो केनू ओमे जरूर अगर जातियो गावता नु तो गीतकार कोनो जात के अलग होई, संगीतकार कोनो और जात के होई, या कंपनी कोनो और जात के होई। उ खाली एगो जौन मूर्ख बनावल जाला नु जात के, आ भेड़ा सन के भेड़ को कहल जाला, जौन भेड़िया न होला सन के एक रास्ता में चल, उहे जात पात वाला काम करेला। कोई न जतियो तो ऐसा नहीं बा जो उहे नु माने जात जौन जे भी जात पात के करतो बुझी के तरह के भेड़ बा,
एक झुंड में चलता तो चलते रहता, अगर नहर में जो डूब जाइए सब लाइन से डूब जाइए। हाँ, तो वह भेड़ा वाला चाल बा, जातियाता बाकी और कुछ नहीं के। जे समझदार बा उ जात से अलग बा, आ जात से जे जात पर बातें ना करो, जात पर कुछ अंकुशे ना करो, बेहतर बा, अपन लाइफ में चल रहा बा। अच्छा, ज़्यादा ज़्यादा क्या कहें हमारा दर्शक से? ये कहें जियो भारत के सभी श्रोता के कि हमरो एगो चैनल बा आशीष राज इंटरटेनमेंट, और आशीष राज श्रीवास्तव से हमार बहुत सारा एल्बम गीत आवेला। एगो रिक्वेस्ट बा कि अच्छा गीत सुनी, प्यार आशीर्वाद दी, जात पात से हमने के ना रही सन, जात पात से हट के आप सबसे कहें कि एगो रिक्वेस्ट करे कि जात पात जे भी करता वो अपना पापा चाचा से जात पात करो कीजिए। आज जितना केस के लड़ाई बड़ी सन भाई पटीदार से बा, दूसरा जात से बहुत कम बा। अगर केहू पंडित जी बात, केहू लाला जी से बहुत 2% लड़ाई हुई, केहू पंडित जी बात पंडित जी से ज़्यादा लड़ाई बा। जात ओजन बा, भाइये से ज़्यादा लड़ाई बा। तो जात पात ओजन देखल जाओ, जहाँ से एक बीता खेत खातिर केहू के गर्दन ना कटू। बाकी बाहरी जन होला नु कि हऊ गाँव के हमार हऊ बिरादर हऊ बड़ा नु, उसे ना काम चलेला। हमारा घर के लगे हमार बिरादर कितना बड़े ना, वो घर में कितना यूनिटी बा, उहे हमार जात है, उहे हमार ताकत है। ई बना के चली लो। एगो रिक्वेस्ट है एगो आशीष राज के, और आप सबका, आप सब श्रोता समाज बनी, आप सब जैसन चले, जैसन चाहब वैसने लोग करी। एगो रिक्वेस्ट है कि इस पर जे भी लोग जात पात के खंडन में कर रहा बा, ओकरा के रिपोर्ट करके ओकरा के आउट कर जाओ। कम से कम इस समाज में एगो अच्छा संदेश जाओ। सोना के चिड़िया जौन के भारत के देश के कहल जाओ, हिंदू मुस्लिम सिख ईसाई आपस में है सब भाई भाई, जौन 5वीं क्लास में उनके पढ़नी सन, तो उस चीज़ के लेके चल जाए। ये बराई ना चल जाए कि हिंदू अलग, मुस्लिम अलग, सिख अलग, ईसाई, और अब हिंदुओं में कोई कैटेगरी अलग। तो इस सब एक एक जात जात के प्रभाव बा, जे रंगदारी कर रहा बा, हम हई जात हई जात हो जात, तो ओकर प्रभाव पड़ रहा बा। जिससे का हुई कि आगे वाला यूनिटी में करो, अपना रिलेशन बनाओ खोजे। गाँव में कोनो बात विवाद हो तो केहू कहे लगे कि भाई ओकरा घर भइल बा, हमरा घर थोड़ा भइल बा, हम ना जाब। अब पहले के लोग कहते रहे कि एक घर में कहना सारा गांव के लोग जुट जाते रहा, प्लानिंग उठावे खातिर सारा गांव जवार के लोग एक साथ उठिया सट दे उठा के रख दी। एक बार खोजे के पड़े लगे आई बहू, तले देखल जाला कि नहीं खन तक तलों से भाग जाए के पड़ेला। काहे कि सब जात के प्रभाव बा, जात पात से हट जाई। और संदेश दी आगे सब लोग के। एगो कलाकार हैं, कलाकार गायकी के माध्यम से एगो आदेश देते हैं आप सबके माध्यम कि आप सब सुनी, प्यार आशीर्वाद दी, जात पात से बहुत दूर रहीं। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद।